નમસ્કાર દર્શક મિત્રો હું સોનાલી ગુજરાત સન ટાઈમ્સ ન્યૂઝમાં આપનું હાર્દિક સ્વાગત કરું છું સેવા નેચરોપેથી સેન્ટર દ્વારા તારીખ એક જૂનથી પાંચ જૂન બે હજાર ચોવીસ દરમિયાન હેલ્થ અવેરનેસ સેમિનારનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું જેમાં નાગરિકો પોતાના ઘરના રસોડામાં ઉપલબ્ધ વસ્તુઓથી ઘરેલું ઉપચાર કરી મોટામાં મોટો રોગોથી બચી શકે છે આ પ્રાચીન ટ્રીટમેન્ટનો ઉપયોગ જો ઘરમાં ફરીથી શરૂ કરવામાં આવે તો શારીરિક માનસિક રોગોથી નાગરિકોને છુટકારો મળી શકે તેમ છે અને આવનારી નવી પેઢી સ્વસ્થ અને સુરક્ષિત રહી શકે છે જો દરેક ઘરમાં એક નેચરોપેથી હોય તો તેમનો પૂરો પરિવાર તેમજ સમાજ સોસાયટી મોટા રોગોથી બચી શકે છે મીડિયા સાથેની વાતચીતમાં હરિસેવા નેચરોપેથી સેન્ટરના અગ્રણીના જણાવ્યા મુજબ તેઓ દ્વારા સાડા ત્રણ વર્ષના આ કોર્સ કરાવવામાં આવી રહ્યો છે આ કાર્યમાં રસ ધરાવતા નાગરિકો ઉપરોક્ત સંસ્થાનો સંપર્ક કરી કોર્સમાં જોડાઈ શકે છે જેઓ પછીથી પોતાનો રોજગાર શરૂ કરવી પોતાના પગભર થઈ શકે છે એ માટેની સુવર્ણ તક છે नमस्ते दोस्तों मैं डॉक्टर प्रीति नथानी हरी शेवा नेचुरोपैथी सेंटर में हमने पाँच दिवसीय हेल्थ सेमिनार रखा था जिसमें हम पाँच दिवसीय नेचुरोपैथी पद्धति से कैसे हम स्वस्थ रह सकते हैं जो हमने फ्री सेमिनार रखा था कॉमन लोगों के लिए कई लोगों ने इसका लाभ उठाया हमारे यहाँ साढ़े तीन साल का नेचुरोपैथी डिप्लोमा कोर्स चलता है जिसमें हम घरेलू उपचार चिकित्सा पद्धति से स्वयं स्वस्थ रहें समाज को स्वस्थ रखें और अपने आने वाली पीढ़ी को स्वस्थ रखें इस प्रोग्राम के माध्यम से हम लोगों को यह समझाना चाहते थे कि कैसे आप घर में ही अपने किचन में से इंग्रेडिएंट्स को यूज़ करके कैसे अपने स्वस्थ जीवन शैली को जी सकते हैं दोस्तों मेरा यह सपना है कि अगर भारत के हर घर में एक नेचुरोपैथी चिकित्सक आ गया एक वेलनेस हेल्थ एडवाइज़र आ गया तो वो हमारे घर की अर्थव्यवस्था को बनाए रखेगा बढ़ाएगा हमारे सोसाइटी की अर्थव्यवस्था को बनाए रखेगा यहाँ तक कि हमारे देश की अर्थव्यवस्था को बनाए रखने में भी, भी मदद करेगा क्योंकि जैसे हम देख रहे हैं आज अंग्रेजी पैथी जिस तरह से बढ़ रही है और हमारे रोज़मर्रा के ज़िंदगी के खर्चों से हमें कैसे अपनी जेब काट के स्वस्थ रहने के लिए इन अंग्रेजी पैथियों का सहारा लेते हुए भी हम आजीवन रोगों से जूझ रहे हैं तो अगर हम वही हमारी देसी घरेलू उपचार चिकित्सा पद्धति को वापस से यूज़ करें इन पांच तत्वों को यूज़ करें तो हम अपने समाज की अर्थव्यवस्था को बचा सकते हैं धन्यवाद तो, नेचुरोपैथी नो वर्कशॉप डॉक्टर प्रीति बेन नाथाणी जे समाज ने बैठो करवानी जे बात करी કે દિવસે દિવસે જ્યાં જુઓ ત્યાં દવાખાના દવાની દુકાનો વધી રહી છે ઘેર ઘેર માંદગી આસન જમાવીને બેઠી છે લોકો દવાના બંધણી બની ગયા છે એવા સમયની અંદર આવા સેમિનારો વડોદરા શહેરના ખૂણે ખૂણે થવા જોઈએ પરંતુ દરિદ્રતા એ છે કે સમાજ અત્યારે બીમારીથી એટલો બધો હેરાન પરેશાન છે અને એવા સમયે આ દેવા દાડી સમાજ આ પ્રોગ્રામ એ પ્રીટીબહેને જે કર્યો એ હૃદયસ્પર્શી સ્પર્શી પ્રોગ્રામ હતો અને અબાધ સૌને ગમે એવો પ્રોગ્રામ હતો હું વડોદરાની એમએસીડીસીટીનો યોગા એક્યુપ્રેશન નેચરોપથીનો ચાલીસ વર્ષનો ભૂતપૂર્વ પોસ્ટ ડાયરેક્ટર છું અને આ એક્ટિવિટી મેં ઘણા વર્ષો કરેલી છે એટલે મને હૃદયથી આ કામ ગમે છે એટલે અત્યારે પોરબંદર થી હું અહીંયા પ્રોગ્રામ માટે યોગાચાર્ય દુષ્યનભાઈ મોદી એમએસ યુનિવર્સિટી ના એક્સ કોર્સ ડાયરેક્ટર આસ્વીકો નમસ્કાર મે ડોક્ટર મનોજ આજ આપકો હરી સેવા ઇશ્યુટ મે પ્રાકૃતિક ચિકિત્સા ઓર પ્રકૃતિક ચિકિત્સા પે વો સેમિનાર કે લિયે આપ સબકો વધાઈ દેતા હું ઓર મે આશા ભી કરતા હું ઓર શુભકામનાઈ દેતા હું ડોક્ટર પ્રીતિ નાથાણી કો ये आगे फ्यूचर में भी भविष्य के गर्भ में भी जो है आप इस शहर को अच्छे से अच्छे जो है प्राकृतिक चिकित्सा दे पाएँ और प्राकृतिक चिकित्सा को बढ़ावा दें और साथ में आयुर्वेद योगिक साइंस को बढ़ावा दें और इन्हीं शब्दों के साथ मैं ये कहना चाहूँगा सभी नगरवासियों को कि आप जितना ज़्यादा होकर एलोपैथी या फिर विदेशी साइंस से बच के और उसके आड़ असर से बचने के लिए प्राकृतिक चिकित्सा को ज़रूर सीखें आयुर्वेद को जरूर अपनाएं और यौगिक साइंस को अपने दिनचर्या का हिस्सा बनाएं यौगिक साइंस हमारी सबसे पुरानी सनातन साइंस है और प्राकृतिक चिकित्सा हमारे वेदों से है ना कि सिर्फ आज शुरू हुई हो ये कोई नई साइंस नहीं है ये हमारे उस टाइम से आदिकाल से वो साइंस है जिसके कारण आज तक मानव जो है वो तरक्की करता है स्वस्थ रहता है तो इसलिए चलो हम लौट चले वापस हमारी जड़ों की तरफ तो इनके साथ मैं यही कहूँगा कि आप जो हैं ज़्यादा से ज़्यादा लोग प्राकृतिक चिकित्सा और योग पे ध्यान दें आयुर्वेद पे ध्यान दें और इसी क्रम में अभी हमने आठ तारीख को जो हमारा खुद का ब्रांड है एक्सिको आयुर्वेदा ने दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम में एक सेमिनार आयोजित किया है जिसमें हम सब मिलकर यह प्रण लेंगे कि हम जब तक हैं तब तक मेक इन इंडिया आयुर्वेदा और नेचुरोपैथी और जो है जितनी भी सनातन संस्कृति की चीज़ें हैं हम उनको बढ़ावा देंगे इस साथ आपका बहुत बहुत धन्यवाद आज सभी आमंत्रित हैं आठ तारीख को तीन बजे दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम वडोदरा में और सब मिलकर देश को आगे बढ़ाएं और देश से बनी हुई चीजों पे हम फख्र महसूस करें मेरा नाम डॉक्टर मनोज है मैं जो है पी एच डी हूँ हूं पी एच डी हूँ और मेरा जो है आज पोर्टफोलियो जो है मैक्सिको आर प्रोजेक्ट डायरेक्टर हूँ और पूरे हिंदुस्तान में फाइटो नैनो टेक्नोलॉजी और प्राकृतिक चिकित्सा और योगिक साइंस सनातन संस्कृति को प्रमोट करता हूं यही मेरा एक परिचय है